भसुर झार के डेनी सेंटे मार के अइलन भसुर झार के डेनी सेंटे मार के बनी के दीदी के भसुर अइलन। ए भसुरु हारवा पीतल के लइला। ए भसुरु हारवा पीतल के लइला। पहिले ता तू भसुरु ससुराम में तू रहला। पहिले ता तू भसुर भभुआ में तू रहला। भभुआ बाजार में साले चपल हो तू बेचला। अभी फिलहाल में हमारा समाज में बनी के दीदी के भसुर अइला। ए भसुरु हारवा लोकल के लइला। ए भसुरु हारवा पीतल के लइला। भभुआ बाजार में भसुरु भभुआ बाजार में भसुरु हरवा तू बेचत रहला। 2 नंबर के धंधा में पकड़ल हो तू गइला। 2 नंबर के धंधा में पकड़ल हो तू गइला। भभुआ बाजार में भसुर सड़िया हो तू बेचत रहला। 2 नंबर के धंधा में पकड़ल हो तू गइला। सासाराम बाजार में सुनार की दुकान पे अपना दीदी के बंधा की तू धायला। ए भसुरु लहंगा पुरान लइला। ए भसुरु लहंगा पुरान लइला। ए भसुरु हारवा पीतल के लइला। ए भसुरु